अस्सलामुअलैकुम। कैसे हैं दोस्तों? उम्मीद है आप सभी लोग खैरियत से होंगे। काफ़ी दिनों के बाद आज फिर से आप तमाम ही चाहने वालों के लिए हाज़िर हूँ। दोस्तों, कई दिनों से लगातार फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, व्हाट्सएप ग्रुप, हर जगह एक वीडियो वायरल हो रहा है। आप लोग देख रहे होंगे कि सऊदी लोग, कुछ लोग जुब्बा उतार के फेंक रहे हैं, कुछ लोग अपनी पगड़ी, अपना अमामा फेंक रहे हैं, कुछ लोग अपने सरों पे मिट्टी डाल रहे हैं और कुछ लोग अपने पैरों को बांध रहे हैं। ये क्या है? ये लोग क्या कर रहे हैं? ऐसा क्यों हो रहा है? ये आप लोगों के जहन में बात आती होगी, मेरे भी जहन में बात आई। मुख्तलिफ़ किस्म के वीडियो पढ़ रहे हैं, कोई कुछ कह रहा है, कोई कुछ कह रहा है, लेकिन जब इसकी सच्चाई मैंने पता की तब क्या पता चला, मैं आप लोगों के सामने हाजिर कर रहा हूँ, आप लोगों को बतलाना चाहता हूँ। दोस्तों, ये सऊदी अरब के लोग हैं। सऊदी अरब में दो कज़िन भाई, जो कि सऊदी अरब का एक शहर है नजरान, मोहम्मद मुरसल और उनके एक कज़िन भाई, वो लोग आपस में बातचीत कर रहे थे। कुछ बहस हुई और बहस इतनी बढ़ गई कि मोहम्मद मुरसल को गुस्सा आया और उन्होंने अपने कज़िन भाई को कत्ल कर दिया, या यूँ कहें कि वो उनके हाथों कत्ल हो गया। उसके बाद पुलिस आई और मोहम्मद मुरसल को गिरफ़्तार कर लिया गया। ये तकरीबन 1 साल पुरानी बात है। कुछ लोग यूँ कह रहे हैं कि ये 6 महीने पुरानी या 3 महीने पुरानी बात है। खैर, मोहम्मद मुरसल को गिरफ़्तार कर लिया गया। उसके बाद वहाँ की अदालत में ये केस चला और मोहम्मद मुरसल को फांसी की सज़ा दी गई, सज़ाए मौत दी गई। सऊदी अरब का कानून है कि वहाँ किसी की सिफारिश नहीं चलती, वहाँ किसी नेता का टेलीफोन नहीं चलता, वहाँ किसी का रौब नहीं चलता, वहाँ किसी के पैसे, रिश्वत नहीं चलती। उसके बाद जब मोहम्मद मुरसल को फांसी की सज़ा दी गई तो जो मोहम्मद मुरसल के कबीले वाले, ख़ानदान वाले लोग थे, वो उस मकतूल के घर के सामने जाके इकट्ठा हो गए। और सऊदी अरब का कानून है कि वहाँ कत्ल का बदला कत्ल ही दिया जाता है, या कुछ दियत लेकर के घर वाले माफ़ कर दें, मकतूल के घर वाले कुछ दियत लेकर माफ़ कर दें, या फिर बग़ैर किसी दियत के, बग़ैर किसी कुछ लिए हुए कातिल को माफ़ कर दें अल्लाह के लिए, कि उसका बदला कर अल्लाह देगा मैदान हश्र के अंदर। लेकिन जो मकतूल के घर वाले थे, वो खून का बदला खून ही चाहते थे कि मेरा बेटा कत्ल किया गया है तो इनको भी कत्ल किया जाए। उसके बाद जो मोहम्मद मुरसल के ख़ानदान के कबीले के लोग थे, वो वहाँ पहुँचे और उन्होंने किसी ने अपनी पगड़ी उतार करके रख दी, किसी ने अपना जुब्बा उतार दिया, किसी ने अपने पैर बांध लिए। मतलब जिस तरीक़े से हो सका, पगड़ी, अमामा, जिसको कि एक शान कहते हैं, मतलब पूरे कबीले की शान, पूरे कबीले की इज़्ज़त, उसको उतार करके उनके कदमों में रख दिया कि शायद माफ़ी मिल जाए। लेकिन जो मकतूल के घर वाले थे, वो इस पे अड़े हुए थे कि नहीं, हमें खून का बदला खून ही चाहिए। उसके बाद मोहम्मद मुरसल को जब उन्होंने माफ़ नहीं किया, मोहम्मद मुरसल को सज़ाए मौत देने का वक्त आया, तो मोहम्मद मुरसल को जब उनकी माँ से, ये जो वीडियो आप देख रहे हैं, मोहम्मद मुरसल अपनी माँ से गले मिल रहे हैं, रो रहे हैं, उसके बाद मोहम्मद मुरसल को कत्ल कर दिया गया। इससे ये सबक मिला, इस वीडियो से और इस वाक़ये से एक सबक मिला कि अगर वो चाहते तो माफ़ कर सकते थे, लेकिन ये उनका हक़ था। वहाँ ये नहीं था कि किसी बड़े आदमी ने, किसी अमीर आदमी ने फ़ोन कर दिया, या कोई अमीर आदमी सिफारिश लेकर के पहुँच गया और मोहम्मद मुरसल को छोड़ दिया जाता। ऐसा नहीं हुआ। लोगों ने अपनी तरीक़े से माफ़ी मांगी, लेकिन घर वालों को हक़ था, उन्होंने माफ़ नहीं किया। उनको डराया जाता, धमकाया जाता, ऐसा नहीं हुआ।
ان سے معافی مانگی گئی، اپنے امامے کو اتار کے رکھ دیا۔ اگر وہ چاہتے تو اللہ کے لیے معاف بھی کر سکتے تھے، لیکن معاف نہیں کیا اور محمد مرسل کو قتل کر دیا گیا۔ اس سے کیا سبق ملتا ہے کہ جو اسلامی قانون ہے، اسلام کے اندر یہ نہیں چلتا کہ آپ امیر ہیں، آپ عہدے دار ہیں، آپ کس خاندان سے تعلق رکھتے ہیں۔ قانون سب کے لیے ایک ہے، وہ چاہے غریب ہو، چاہے امیر ہو اور چاہے بادشاہ ہو۔ حضور پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کے زمانے میں ایک آپ کو واقعہ بتاتا چلوں۔ حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کے زمانے میں ایک عورت تھی، اس کے اوپر چوری کا آروپ لگا کہ اس نے چوری کی ہے۔ اس کے بعد اور جو جرم جو تھا وہ ثابت بھی ہو گیا۔ اس کے بعد لوگوں نے کہا، اللہ کے نبی کے پاس لے کر گئے، اللہ کے نبی نے اس پہ حد قائم کر دی کہ اس کے ہاتھ کاٹ دیے جائے۔ چور کی جو سزا ہے اسلام میں یہ ہے کہ اس کے ہاتھ کاٹ دیے جائیں۔ اس کے بعد قبیلے والوں نے، ایک صحابی تھے، ان سے کہا کہ آپ اللہ کے نبی کے پاس جائیے اور اللہ کے نبی سے آپ سفارش کیجئے، ہو سکتا ہے اللہ کے نبی آپ کی بات کو مان لیں اور اس کو چھوڑ دیں، معاف کر دیں۔ اور صحابی حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں حاضر ہوئے، انہوں نے اللہ کے نبی سے کہا تو اللہ کے نبی غصہ ہو گئے، اللہ کے نبی غصے میں آ گئے کہ اسلام یہ نہیں سکھاتا ہے اگر اس نے چوری کی ہے تو اس کی سزا ہے کہ اس کے ہاتھ کاٹ دیے جائیں۔ یہ اسلام کا قانون ہے۔ اسلام چاہے غریب ہو، چاہے امیر ہو، چاہے مٹھادیش ہو، چاہے وہ اپنے وقت کا بادشاہ ہو، سب کے لیے ایک ہے۔ غریب نے چوری کی تب بھی ہاتھ کاٹے جائیں گے، بادشاہ نے چوری کی تب بھی ہاتھ کاٹے جائیں گے۔ اس لیے وہاں بہت کم جرم ہوتے ہیں۔ خیر، میں نے سوچا اس واقعے کی میں نے تفتیش کی، اس کے بارے میں جو پتہ چلا، جو حق اور سچ واقعہ تھا کہ محمد مرسل کو کیوں قتل کیا گیا، آپ لوگوں تک آپ کی خدمت میں نے حاضر کیا، آپ تک پہنچایا۔ اب آپ لوگوں سے امید ہے کہ آپ ہمارے اس ویڈیو کو بہت پیار دیں گے، اور جن دوستوں نے ابھی تک ہمارے چینل کو سبسکرائب نہیں کیا ہے، امید ہے کہ آپ سبسکرائب کریں چینل کو، اور اپنے رشتہ داروں کو، اپنے دوستوں کو، اپنے احباب کو ضرور بھیجیں، کیونکہ ہمارا مقصد آج کی سوشل میڈیا کے دور میں ہمارا جو اللہ تبارک و تعالیٰ نے تھوڑا بہت ہمیں علم دیا ہے، ہم سوچتے ہیں کہ اس سے آپ لوگوں کو بھی کچھ فائدہ ہو، آپ لوگوں تک دین کی بات پہنچے۔ تو اسی کے ساتھ انشاءاللہ العزیز اگلی ویڈیو میں پھر ملیں گے کسی اہم مدعے پر بات کرنے کے لیے۔ تب تک کے لیے الوداع کہتا ہوں، اللہ حافظ۔